पाणी दे दे ना, पीऊंगा। वो पाणी तो पाणी तो? उसने मंगाया। भाई तै प्या कै आणा है? हाँ, उसने मांग्या है। किसने मांग्या है? कुलदीप ने। फिर कहिए एक बार। कुलदीप ने मांग्या है। सोच ली, वो तो मांग्या है या दे कै आया है? ना ना, उसने मेरे ते कही थी, चाची पाणी ला दे। चाची, वो तो भाई जोहड़ पे बैठा है। जब भाई उरे घर नै हो तो तैं तो कर देती अब तक काम। अरे काम तो मैं करके दिखाऊंगा चाची तन्नै, किस तरह होया करे। विक्की, विक्की, सुणै के? विक्की, कुलदीप। ले बाबू, यो चढ़वा दे फटाफट, छन्नी काटणी पड़ेगी। भाई, ये गंडासे भी लुआ ल्या, हैं, नरे लफूसड़े हो रहे सैं। छान्नी काटो, इसमें नरे लफूसड़े आवैं सैं। अर कै बार कह ली मन्नै कुलदीप ताईं, मैं ये गंडासे तुड़वाई लुआ ल्या। आ गया भाई तो। हाँ भाई, उरै आ। हाँ बू। तेरे तै न्यू कह रखी है मन्नै, जाओ जब बता के जाया कर। कित जा रहा था भाई? दादी के जा रहा था, और बता के जाऊँ दादी के भी? ओहो, यो मर गया भाई, ये बिना। एक बात बता दे, मन्नै कितनी बार मना कर राख्या तेरे ताईं, इसा के दाब राख्या भाई तन्नै उड़ै? कुछ घर में भी काम करवा दिया कर भाई। तो मैं कद नाटूं बाबू, काम तो करवाऊँ हूँ, ये रहे दोनों, ये कोनी करते काम। तो हम के नाटां, हम तो लागे रहां बाबू गैल 24 घंटे। तो फिर इसा के काम हो गया आड़ै? तेरे तै न्यू कही थी मन्नै, गंडासी ले जाइए लुहार कै, अर इन्नै चंडवा लिए। बाबू, जाओ तो जब का ना, जब दादी के धोरै जाण तै फुर्सत हो, उठै सारा दिन नू नी आदमी नै घर नै और किमे काम करा ले, हमनै भी शर्म आवै, कहंदी है ना बड़ा है। बूटी है, उसने इसी पहर रखी है, इसका के जी लागा है उस बिना? वो बुड्ढी है ना, उसके काम में ये सैं, पाड़ तिवाड़े करण आले, ओड़ बालक नै बहका के नहीं पहले, हैं, उसने न्यू नहीं आ। माँ, तू किसी बात करे है? के पाड़ तिवाड़े करा दिए और के सिखाओ मन्नै वा? अपनी मर्जी से जाऊँ मैं। माँ, सही कहण लाग रही है माँ जम्मा। ब्याह हो रहा है, कम तै कम घर नै रह, भाभी बाट देखे जा, कद आओगा, कद आओगा, तैं उठ दादी धोरै बैठा रहे, को बात हुई? फिर घर नै भी रहूँ सूं, जी करे तो। काख में चिमक्या रह तू। फिर थारै के दिक्कत है दादी तै? के दिक्कत रहा? भाई, म्हारै दिक्कत सै, बराबर का बंटवारा कोनी करवाया, म्हारे ताईं के दिया है उननै? सारा छोटले ताईं दे दिया। के ना दिया थारे ताईं? के दे दिया भाई? ढूंढ रहा, जमीन रही और के दे थारे ताईं? छोटा कमाण लागे था तेरे दादे के लिए, सुण गई मेरी बात? अरे है बकवास। एक बात बताऊं, थोड़ा बहुत है, छोटा में सब का हो है, थारा भी सै, इसमें कोनी थारा है, उसमें कोनी, मेरे में कम सै। मन्नै तो तीनों बराबर लागो था मैं। बराबर लागो, या बात ना कहो बाबू तू। हम बात मानां, हाँ। नू कह दी बाबू नै, उरे बैठे रह, तो उरे बैठे रहांगे, हालां कोनी। अर थारे तै नू कहती घर नै रहिए, जाइए ना दादी धोरै, ना जाऊंगा दादी धोरै, जाऊंगा दादी धोरै। अरे मेरी तो माँ सै। अरे तो दादी तो पहले है बाबू तै, बाबू भी उड़ै तै आया होगा, ऊपर तै पड़ गया, और बड़ा आदमी हो गया के? भाई इसके समझ में कोनी आवे। तेरे दिमाग में बेरा ना के भर रखा उनने। इसकै फूक लाग रही है करड़ी, जब तै इतना बोलण लाग रहा है चपर चपर। तो माँ किसी बात करे है? मैं ठीक कह रही सूं। तो दादी है मेरी, कोई पड़ोसियां थोड़ी जाऊं मैं, किसी बात करण लाग रही। दादी की जगह होया करे, ठीक सै। दादी ने काम करे रखे हैं। के कर जावां हम? हाँ। हैं? कौन नाटै तुमने, जाया करो। क्या था? जाया करो। पेंशन आवे, ले बेटा। वो जमीन थी, वा भी बेटा कानी। हम के भूखे मरां? अरे के तासे ठाओ की मांगां? ओ भाई, ठीक है संदीप, मैं ऊपर तै पड़ा था के? 4 किल्ले उसके फालतू नाम करवा गई वा। 4 किल्ले कोनी करा बाबू, बोल झूठ तू। बोल। ठीक है। बात करे है भाई। यार भाई, 1 किल्ला फालतू करवाया है, मेरे तै बताई दादी ने। क्यों कराया तो 1 किल्ला फालतू? 1 किल्ला छोटा है भाई, नू करवाया। छोटा है, को बात। ठीक है। उसका एक औलाद भी कोनी, नू कोनी दिखी, तीन तीन औलाद सै। चाले पाड़ दिए भाई, पर उसकै आगे होंगी, उसने चाहिए कोनी, ना भी हो चले, धणी बीर तो सै। वे बाद की बात सै भाई। या तो राम ने अपणे के लिए गलत कर दी, यो अब थारे पैदा हो गया, हाँ। यो उनने के पैदा होना था। ठीक है संदीप, बिल्कुल सही कहा अपना बेटा। बेटा, दो बात करे सै वा। ठीक सै माँ करे, तो मैं तो जाऊंगा दादी धोरै। इतना कोई दिक्कत, दो बात है, ठीक सै। जाऊंगा मैं तो। लाडला। मर रहा। मुंह तो ना बोल रहा सवेरे सवेरे। मरेगी फिर के लिए मरेगा यो? फिर भाई का नाम क्यों ले, मरूंगा तेरे नाश्ता पे। फिर भाई, अरे काम करे यो। ओ भाई। तो बापू समझाओ, माँ समझाओ, आपां समझा ला रे, किसी की मानता कोनी। अरे, अपने दिमाग तो चलना। मेरा कहना मानना कोनी, मैं तो माँ सूं। और दादी का कती नहीं चिपक्या रहा है यो। अरे संदीप, तू छोड़ यार, सवेरे सवेरे कलह ठीक कोनी। कोनी मेरा बाबू पाछे तो कोई चीकू ले आओगा, कोई जूस ले आओगा मौसमी का, कोई सेब ले देगा दादी खातर। ठीक सै, डट जाए, मैं तो जाऊं, वो बाट देखदे होंगे ऑफिस में मेरी, तो इन्हें ले जी खेत में जाएगी। अरे खेत में तो ले जाऊंगा भाई, ये गंडासे भी तुड़वाने थे, वो तो भाज गया ही भीतर लपदने सी। तो ये मैं ले जाऊंगा, तार के धर दो एक बार, जान दे जाऊंगा ना। ठीक सै। अरे चाय बना ले, सवेरे सवेरे दिमाग खराब कर दिया इन्हें जागी दादी धोरै, या बेरा ना कद मरेगी। मैं ठीक कह रही सूं, या बहका बहका के ना, और छोरा ना, और अपना तो है ना, कति खो दियो, या तू देख लिए। दिमाग खराब कर दिया सवेरे सवेरे। के बात? न्यू ए ब्याह करया था के? तै भी तैयार हुई बैठी सै के? कित जाके आए हो? 10 बात तो सुन के आया हूँ, दादी के गया था यार, मुकदमा हो गया के? हाँ, सारा दिन घर के कामां तै बाहर फरार रहा करो और फुर्सत मिले तो दादी धोरे चले जाया करो। के काम रह गया अभी तेरा? मैं तो सूं ए कोनी घर में। नहीं, के काम रह गया तेरा? कदे 2 मिनट भी बैठ के बतला हो तू ढंग तै? कदे हालचाल भी पूछा है अक तू ठीक सै कि नहीं, के बात है के नहीं? ये इतना लंगा रहा है, इसके बीच में तन्ने दिन धोळे लेके बैठ जाऊं, बता के बात सै। तू रात मेला है उसमें तो बात कराए सा, इब तू तो दिन में भी तेरे धोरे बैठा रहूं, पल्लू को ला गया। ना, गलती होगी मेरी, कह दी मैंने। तो फिर सुधार अपनी गलती, मैं तो क्यों कह? मतलब मेरी बात की कोई अहमियत कोनी के थारी जिंदगी में? अरे अहमियत सै, लेकिन जो बात मानन की वा है ना, ये दादी के ना जाऊंगे यार। ठीक है, तो आगे तै दादी धोरे एकला जाण की कोई जरूरत कोनी, मन्ने भी गैल्या लेके चाल्या करो। या बात सही कह तू, दादी के चाल्या मेरे गैल्या, राजी राजी लेके चलूंगा तन्ने, लेकिन नू ना कहिए क्यों जाया करा, नहीं तो फिर अलग बात हो जाएगी। घर में 2 मिनट नहीं बैठ के बतला सकै, दादी के ले चाल पड़ेगा, 10 की जगह चाहे 20 सुननी पड़ जाओ। ओह, जाड्डा होण लग गया। राम राम दादी। हाँ, राम राम बेटा। हाँ। ठीक सै? और मैं तो ठीक सूं बेटा, बस मैं तो न्यू जाणी जाऊँ, मेरा बेटा आवै सै, राजी हो जा सूं। देख बेटा, मूल तै ब्याज प्यारा हो सै, तो दादी नै तो पोता पोती आच्छे लाग्या करै सैं भाई, बेटा तै भी घणे। या तो सही दादी, मेरा भी जी ना लागे जब ताईं मैं नहीं लियो, तेरे तै मिल के नहीं जाऊँ इतना। बेटा, न्यू कहूँ थी, तन्ने रोले कर्म है, तू ना आया कर मेरे धोरे। उनकी तो आदत खराब हो रही दादी, रोज का काम सै बता। बेटा, आंगलियां तै के नू दूर होया करै सैं। जी तो मेरा भी करी जा, उन बालकां नै भी नू झांक झांक आंदे जांदे नै देखी जा, पर आत्मा सीळी नू रही जा सै। देख तेरे पोते को डोढ़ शेर बरगे हो गए हैं। तो मिलना चाहिए दादी, नू बता नहीं आऊं जाऊंगे तो के बेरा पाटेगा? बेटा, उनका रंग चढ़ रहा तेरे माँ बापां का, अर तेरे न्यू सै अक दादी की लालसा सै, अर मन्नै तो बेटा तू ओड़े ए था नै, जिब लेके धोरे सोण लागी थी, लाड प्यार कर कर के बेटा मोह भी घणा। तो इब तू बता फिर नू चाहवै के बाबू नहीं, तो मैं किस तरह, मेरा जी ना लागे। बेटा, मैं नू जाणूं तन्ने रोले ना हो। कि मेरा वाले को उनकी आदत खराब है, नू तो कहे हैं रोज किमे न किमे तो। और? इब फोन भी आ लिया होगा उनने, आप आओगे उससे का? हाँ। ए, देख ले, हाँ, विक्की का है। ए, क्यों गया है भाई? मैं समझ गया, बाबू ने करवाया होगा 100%। हाँ बेटा, बहू तो ठीक ठाक रहंदी होगी तेरे गैल, अक वा भी नाटै सै? बहू तो बढ़िया है। अच्छा। बहू तो मतलब, वो तो कह दे, अबे करना रात फलाने, पर नू कोनी कह, दादी धोरे क्यों ना जाया कर, जाया कर, कोई मतलब कोनी उसने इस बात का तो। अच्छा, चलो, समझ जाएंगे बेटा, अलग अलग हैं। न्यू ना के समझ जाते, बस वाह बात दिमाग में खामखा उल्टी सीधी। बेटा, न्यू कहा करै, बूढ़ा बूढ़िया की सेवा किस्मत आळ्यां कै लिखी हो सै, ना मन्नै के चाह सै, हैं? मैं भी बैठी कोनी दिखूं पोत्यां में अर बहुआं में, हैं? एक बै ताती रोटी उड़ै सिकदी खा के आऊं, एक बै उड़ै खा, एक बै तेरे चाचा कानी खा। उस बरगा मजा थोड़ी है दादी। फिर के करूं, उनका मन में भाई, केरा के चाल सै। चल ले जाएगा, पड़े रहें, तू टेंशन ना लिया दादी, ठीक है? कदे ना कदे आ जाएगी अक्कल। आ जाएगी ना जी, पड़े रहेंगे। न्यू कहूँ थी, थोड़ा चूरमा बना रखा सै, ले दियो। खा लूंगा दादी, इसी बात का, चूरमा क्यों नहीं खाऊंगा, तन्ने बनाया तो। चूरमा सै। चाचा कड़ै गया? भाई, वो बाहर ना नहीं जा रहा खेत कानी। और देख, दूध भी धरया सै, एक मग्गा दूध का और चूरमा खा जाइए। खा जाएगा दादी, मैं अच्छी बात कर, तन्ने चूरमा बना, तन्ने तो बेरा चूरमा कितना लाड़ा हूँ मैं। बेटा, न्यू कहा करै सैं, बड़े स्याणे कहा करदे, अपणे बालकां की तो छाया दिख जा नै, तो भी खुशी हो जा सै। कितनी बागवानी सै मेरे, हरी भरी, हैं? और देख, थोड़ा सा बोलण का ही टोटा सै, तेरी माँ सै, या बालकां के दिमाग में केरा के के भरी जा सै, तो इन्नै के बेरा अक दादी के चीज सै, इन्नै तो सिखाओगी, वही मानेंगे। अर तू माने कोनी। मैं तो कोनी मानूं दादी। एक बात है ना, जब मेरे गैल तू बात कोनी करी, और बड़ा हो गया मैं तन्नै, तो मेरे बाबू गैल किस तरह करदी होगी? मानूं कोनी मैं। तेरे चाचा नै कहूँ थी, इबकाल कै पिलसण मिली सै ना, न्यू क्यों नहीं धरी सै? मैं कहा, भाई, मैं तो कुलदीप की एक ड्रेस ल्याऊंगी। हांसण लाग गया, न्यू बोला, तेरे ल्याए पहरेगा के वो, उसका पसंद आऊं सै, पैसे दे दिए। ना, ना, अच्छी बात करे दादी, मैं ऐसा फैशन का रहा कोनी, दादी ल्याओगी वो नहीं पहरांगे। तो है ना, आपां भिवानी चालांगे, अर तन्नै मैं एक ड्रेस दुआ के ल्याऊंगी। कोई दिक्कत कोनी दादी, तेरी भी लिया करे कादी, मैं तो सै ही बता दो तीन जोड़ी। बेटा, बहू लियावै सै या तेरी चाची लियावै सै, पीहर तो मेरे तो सिमाई जा सै, बतेरी कामल सै। फिर भी जाडा हो गया, एक आधा दादी ले ले जाडा। बस मेरे तो चश्मा चढ़वा लिये, ये कम दिखण लग गया। दूर का के नजदीक का? बेटा, या एक आंख बनवाई थी, इसतै भी कम दिखै सै। वो चेक करके बताओगा, इसा चलेगा। वो कोई दिक्कत कोनी, आपां भिवानी चालांगे, करवा दूंगा दादी चेक। ठीक सै, बस बेटा, सुथरी ढाल तेरे माँ बापां गेली भी जी ध्यान आ कर, उन्हें दांव सर समझा दे, अर ना भी आण देंगे ना, तो तेरे तै मिल्या बिना तो मैं जी भी ना पाऊंगी। ना, ना, मैं तो आऊंगा, चाहे मन्नै न्यारे कर दियो बेशक दादी, मैं ना मानूं। ठीक सै, भीतर रसोई में धरया चूरमा, खा ले। ठीक सै दादी, तन्ने खा लिया के? मन्ने तो खा लिया तड़के गरम गरम में। ठीक सै दादी। देख, भगवान नै ये किसी मोह माया बणाई सै, मोह ममता बिना तो गृहस्थी भी ना चालै। अर फेर ज्यान तै भी प्यारी औलाद लागण लाग जा सै, दोहता दोहती, पोता पोती, ये मालिक की माया सै भाई। गृहस्थी तो गृहस्थी है बस। परमात्मा का नाम ले ल्यूँ दो घड़ी। इस टिंगर की बेरा नी के करण लाग रहा है, ना उरा रोटी पाणी खामता है। के करां तो बता, बेरा ना के करवा दिया उसकी दादी नै उसके तो। किमे न किमे टूना टोटका करा राख्या इसका माँ। इसका दीदा ए कोन्या डट्या। इब देख आया है, आते भीतर बड़ गया, नू नी कम तै कम भाई धोरै बैठ जाऊं या माँ बाप धोरै बैठ जाऊं, दो घड़ी बात कर लूं ना, अगला नै कोई मतलब ए कोनी। विक्की, या बात तू सही कह गया। मेरे या बात जच्चै थी, आज तो तन्ने है ना मेरे मन की बात काढ दी। बात तो सही है माँ तेरी, एक हम भी तो हाँ, जब तै तमने कही ना हम दादी का मुंह माथा भी कोनी देख्या है, अर यो टिकता ए कोनी बता। आए माँ, इब अपणे गेली था ए बाहर, इब भीतर जा बैठा। अर ना वा मेरी भाभी किमे कहंदी, वा और दो चार इस नू कहगी, तेरी माँ नू कह थी, तेरा बाबू नू कह था, इन्हें और भर देगी। यो कोनी टक्कर है। हाँ टाइम माँ। देखिए। या पागल कोनी, या कह सके है। स्याणा है, देख, घणा रोळा होवै है, दादी के धोरै ना जा, अपनी नी मानदा ना, इसकी तो मानना है। दोनों एक से हो रहे माँ ये, इब्बे भीतर बैठे बैठे सुणदे होंगे दोनों। भाई मजाल के भाई। बाहर आ जा, हिम्मत ए कोनी हो रही, देख। यो थारा बाबू सै रे, यो कुलड़ी में गुड़ फोड़ै सै। अरे मैं के गुड़ फोड़ू हूँ? बावली बात करे सै, मेरी तो माँ सै वा, और फिर भी ना जांदा मैं उसके धोरै। यो तो पाणी मर रहा सै तेरा में। उल्टी बात करनी तेरी माँ ने माँ तो। ठीक सै देख, मन्ने जाणा है, बाट देखूं ऑफिस में, जाया हूँ मैं, दो दिन हो गए घर में बैठे, रोटी भी कोनी बनी इब ती। कह दूँ भाभी ने रुक्का मार के रोटी बना देगी। भाई, बेटा, रोटी तो बना दे भाई। रोटी कोनी बनाई बे, रुक जा, इतना बात नहीं समझेंगी, इतना के में काम करेगी वा। भाई, रोज का काम हो गया है तो के समाधान हो इस चीज का? किसे स्याणे सुणे धोरै बूझ ले, बुढ़ी ने किमे खुआ दिया उस ताई। स्याणे के चोटी में मूतेंगे, स्याणे की बुआ सै वा बुढ़ी, भली लागे है के? म्हारी नी माँ, वा स्याणे की भी दादी है। और जब उसकी चाल ना, तो छड़िया में तै भी उठ के आ जा मेरे पाछे। बेटा, तू ठीक कहे या बात, यो छोरा तो अपणा हाथां तै गया। बाबू, तन्ने आज बेरा पट्या, जिस दिन यो पैदा होया था ना, और मेरी दादी ने गोदी में लिया था, उस दिन का तेरा नाम का डगर गया था यो तो। सही कहे बेटा, म्हारा नाम का तो चल्या ए गया। भाई, छोड़ो ना इन बातां ने, सवेरे सवेरे जखाई करण लाग जाओ सो। या रोजाना की रामायण होगी बाबू, या तो रहेगी। क्या की रामायण होगी? भाई, कुछ रामायण कोनी, वो भाभी ने कह दे रोटी पोलेगी, ठीक है, 10 बज रहे हैं, वो कोनी लाग रही आराम ने। मैं तो खाया उड़ै दादी धोरै, बढ़िया गच चूरमा था घी में, अर एक मग्गा दूध गरम। और तू तो खाया, और कौन खाएंगे घर में? तो बनवा ले, मैं के नाटूं, मन्ने थोड़ी बनानी है, मेरे सर पे क्यों चढ़ो? विक्की ने भी ड्यूटी जाना भाई, वो बाट देखण लाग रहा। ना, थारी बहू ना, प्रिया। उसकी माथा की फूट रही है के? वो ना कोनी दिखा रोटी टुक्का का टेम और भीतर बैठे बैठी। हैं? तन्ने कई बार काम की कहूँ, तू करते है, तू दो दो दिन ना करे, तन्ने कौन दिखा तेरी फूट रही? किसे ना दिखा रहा, कहनी पड़ी रहा घणा। ना, ये रोटी टुक्का वाला भी हम प्रिया। करेंगे। उरा। इसकी तो पांचू आंगली घी में डूब रही सै। ओ, देख लिया, तुम बात सुनाओ। रोटी कौन बनाई इतनी, के टाइम हो रहा? 10 बज रहे हैं। एक बात बताओ, थमने बेरा है डांगर कितने बांध रखे हैं? माँ ना तो घर के काम में मदद करवाती, ना घेर के काम में। थोड़ा बहुत हाथ तो बटवा ए सके है। आए, ए बातां के पकोड़े तारण लाग रही, रोटी बना ले ना। बातां के पकोड़े तो थम तारण लाग रहे हो, के तो मेरे ती सुना दोगे, के इन ती सुना दोगे, और किसे पे थारा जोर चलता कोनी कि मैं बारी झाड़ी, तूड़ी, किमे तो करके आया करो काम जाके। आ लिया है तेरे ऊपर भी असर है, दिखा है ढंग मन्ने। कोई ना, जो काम होना तो काम कर। तो हम दोनों कौन सी छान पटको हो? डांगरां का ध्यान तो मैं करवाऊं, जोहड़ पर मैं ले जाण लाग रहा, भीतर मैं बांधण लाग रहा। ओ भाई भाभी साहब, भरी बाल्टी को उठा पानी की तरफ डांगरा करण ला रहा, 10 बाल्टी पीवा मैं। खोल की खेल पर पैग ले आऊं, ठीक से जोहड़ पकड़ रही है। काटड़ा का सारा चलता दिखे है, थैले जी को बे सिंगा में। दो रोटियां का सुख से ना, बण्या रहण दे, ना अपनी रोटियां में डांगर फिरवावे। कितने टाइम मिलता, ठीक से माँ बापू जी हुआ है, ठीक है, थारी चालन तो धक्के मार के काढ दो। माँ बापू ने तो सेक के द्यू गर्मा गर्म, जद उनका लक तले उतरे है, ना तो तू करवा दिया कर थोड़ा बहुत काम है। अरे विक्की, या इतनी बोलण लाग रही। चर्बी नहीं घट जा माँ की थोड़ी बहुत है। मेरे ऊपर इतना सलगन लाग रहा है, उस बन्नो ने कुछ भी ना कहता। मैं धीरे और किस तरह को ओड़े मारूंगा। या सीख है ना, पत्थर ना पाड़ेगी, बे तो रेड़ ते रेड़ है, ये पाट्या नहीं है। देख लियो। कोई बात नहीं, तेरे ऊपर ना पड़े पत्थर पाट्या का, टेंशन ना ले तू। बता दिया भाई। चल, चल, काम कर ले। संदीप, काम कर ले। चल ना भाई, अड़े क्यों दिमाग खराब कर रहे हो सवेरे सवेरे? और मान भी लिया कर भाई, म्हारी भी मान लिया कर, ये दो रहे, ये कौन जान दे? तन्ने उड़े किमे दाब रखे है के फिर? मैं तो जाऊंगा, एक तर लाख तो जाऊंगा मैं तो। थारे के दिक्कत है बताओ, ओड़े सा खेलण लाग्या दादी धोरे। चल्या जाइए, लास्ट में माँ ए याद आवेगी तेरे भी। कोई बात ना भाई, माँ ए सै, वा माँ की भी माँ सै। वा सदा जीवेगी, किमे तो फूक लिकड़ ली, किमे और लिकड़ जावेगी। जीवेगी। हाँ, और लास्ट में देख लूंगी बेटा, तन्ने माँ के पां पकड़ने सै। हाँ, ठीक सै। के बात माँ, तन्ने तो अपनी औलाद इतनी अच्छी लागे, बाबू भी तो उसकी औलाद होगा, तू धोरै भी ना फटकण देती। ए बहू, थोड़ी ही मेरी बातां पर भी ध्यान दे ले। दे लिया मैंने तो ध्यान, मैं रोटियां का करूँ, घेर का काम बाकी पड़ा है, जाके वो कर ले। कह दे बाबू। इस बहू ने के बेरा कां लाई सै, या तो म्हारे गेल जो कर राखी हमने बेरा सै। और ज्यादा ना बोले कर, थोड़ा बहुत हाथ बटवा दिया यार काम में, सुन गई? स्याणा, के करूं, गाड़ी लाइन तो उतर गई, के मन्ने पार पड़ेगी। यो छोरा भी काम का ए कोनी। माँ, के बात है? बहू कित गई? वा कर लेगी। अरे बेटा, तन्ने बेरा सै, वा तो न्यू कह सै, मैं तो फौजी की बहू सूं, रेत माटी का काम ना करूं। अरे तन्ने यो के करया, दोनों कोटड़े रूंध दिए, जाड्डे में डांगरां ने भीतर बांध दिया करदे, ठाण सूख ज्या करदे, बदल देंदे तो। माँ, न्यू था या पुराणी तूड़ी थी, वा नई तूड़ी थी। वा तो ठीक सै, इब न्यू सै बेटा, झार झार के मेरे तो नासां में चढ़ ज्या सै, सारी उम्र माँ ए करी जांगी, दूध तो सारे पीवां। उसने कह दिया कर माँ, मैं बुलाऊं उसने। कह दे के, उसने भी तू खेत में लेके चाल गया, वा एकली ए ना जायावै। रजनी, रजनी। बुला ले भाई। के बात होगी? तन्ने शर्म आवे है? अब मैंने क्या कर दिया? माँ की हेल्प नहीं करवा सकदी? तन्ने बेरा बूढ़ी लुगाई है, धूल माटी चढ़ा इसके। अच्छा, या तो खेत का काम करवा लो या फिर घर में करवा लो। सारे काम करने पड़ेंगे। यार, रेल बना दो मेरी फिर तुम। बेटा डट जा। बेटी ए, नूणी घी तन्ने आच्छा लागे, दही तन्ने आच्छी लागे, लासी तन्ने आच्छी लागे, अर दूध तन्ने आच्छा लागे। ये सारी उम्र डांगरां का काम मैं करी जांगी के? जब भैंस राखे तो वा बता दे ना, बेच देंगे इनने। माँ, मेरे पे कोनी करना आंदा इनका, जे मेरे पे आंदा मैं करदी नी क्या? और काम कोनी करदी मैं घर का? पेट में कोई ना सीखे, मैं भी भले घणे ठाडे घर की थी, अर म्हारे घरां तो गां भैंस किमे ना राख्या करदे, अर तेरी दादस ने सब किमे सिखा दिया था। माँ, ये क्या है? तड़की तड़क, दिन निकलदा कोनी, थम कलेश करना शुरू कर दो। कम से कम थारे अंदर अकल तो होनी चाहिए इस चीज की। मैं 10 दिन की छुट्टी आऊं, 15 दिन की आऊं, फिर भी लागे रहूं ने। डांगरां गेला डांगर होण लाग रहा, वा चीज कोनी दिखदी तने? मेरे पे नहीं आंदा डंगरों का करना, मैं कहाँ ते करूँ? अरे बेटा, मेरे तो इब समझ में आगी, किते लवसी तेरा ब्याह कर लिया वरना बोली में तो बोली मिल ज्या रे, हैं? अर बेटा, काम में वा लाग ज्या रे, मेरे गैल तावली सीख ले। इसका न्यू बेरा ना, या अंग्रेजी बोले सै, अक या बिहार की बोले सै, अक या बहादुरगढ़ की बोले सै, मेरे तो समझ में नहीं आंदी। मैं तेरे ती नाटूं था ना माँ। माँ, लाणे ते पहले सोचनी चाहिए थी, ठीक है? मेरी बोली पे मन्ने ताने कोनी मारा कर 24 घंटे तू। ए, लाण तो लिया ए, पर काम तो सीख ले, पेट में कोई ना सीखदा। जितना मेरे पे होवे नी, मैं करूँ हूँ, ठीक है? एक तो एक तम तड़के उठ के परांठे चाबो, वे तो कोनी दिखदे होगे तमने। एक बात कान खोल के सुन ले, काम करूँ हूँ और काम करके टूक खां सूं। इतनी ऊंची आवाज में मेरे तै आज के बाद बात ना करिए। फिर माँ, मेरी भी बात सुन ले। देखभाल कर लाई थी, आंखां मीच के कोनी गई थी मन्ने देखण तो, ठीक है? मेरी भी बोली पे बार बार टोंट कोनी मारे करे। टोंट क्यां ने मारूं थी, मैं तो घणी राजी हो रही सूं। दोनों के दोनों ना काम में कोनी कुछ, तड़की तड़क बस। कदी प्यार तै बताई है, हाँ रजनी नू नू कर ले, नू नू कर ले। आगे तो ना मन्ने कोनी बुलाया करो इस झमेले में, मुझे तड़की तड़क पसंद कोनी। शीशा में जड़वाऊंगी तने। इसका दर्दू के दो माँ। बेटा, या दूसरे में के पहलड़े में बुझ जाएगी और फिर हांडांगे दोनों माँ बेटा। मैं तेरे ती नाटूं था ना माँ, शहर में ब्याह कोनी कराऊं, कोनी कराऊं, फिर भी शहर आली बांधी आपने मेरे। अरे मेरे तो नू समझ में कोनी आंदी, या बहू किस बलता सै, हैं? बोल इसका ढंग का ना, चाल इसकी ढंग की ना, काम में इसका स्वाद ना, एक्टिंग बाजी करी जा सै। हम के लुगाई ना थी, सवेरे 3 बजे उठ्या करदे बेटा, और 10-10 डांगर राख्या करदी तेरी दादी, और फिर हाथ तै दलिया दल्या करदे डांगरां खातर, और चून पीस्या करदे रोटी पोण खातर, और फिर भी लठ बरस्या करदे। माँ, थारा टाइम कुछ और था, अर माँ समझा के करवा ले काम, ठीक सै, शहर की है, समझ जाएगी, अर मैं चालूंगा। ठीक है बेटा, हिला तो जिब लियो ना, यो कोई नारा थोड़ी है सै, अक यो बच्चा सै बळद का, इन्ने नकेल घालूंगी, फिर इसने हिलाऊंगी। सब किमे आवै सै, आजकल आलियां ने जानबूझ के मस्टंडी हो रही सै, काम ना करना पड़े। इन्ने मैं खुआऊंगी दूध मलाई, या जाणदी कोनी मन्ने इब्बे, इन्ने लाड लाड देख्या है। जिस टेम अपण लिया पाऊंगी ना, उस दिन इसी बाजरे की रोटी सेक सेक खुआऊंगी। अच्छा घाल घाल गई हरामजादी। जाड्यां में तो गोसे भी ना सूखे, अर ईंधन चाहिए रोज चाट बाट चढ़ाना। अरे कुलदीप। पिछाण लिया दादी? और? सरप्राइज है तेरे खातर। अरे भाई, तावळा दिखा के सै। हे बेटी। भाभी, बहुत ये इसकी बूढ़ सुहागण, भगवान जोड़ी बनाई रखे तमने। बस। हाँ बेटी, तू कुकर आगी, रोले करेंगे वो तमने। रोज छाती भर दी मेरी, मैं भी चालूंगी दादी धोरे, मैं भी चालूंगी। आज खेत में जा रहे थे सारे, मैं आज चाल दूं। अरे बेटा। के करूँ दादी, मेरा जी कोन करता, नू बता तू। ए बेटी, आत्मा तो मेरी भी घणी ए बळै सै, अर मेरा के जी करे सै अक मैं बाळकां तै दूर रहूं, पर करूं भी के? एक बात तो सै दादी, उस घर तै लिकड़ के ठाडी तो होगी तू, माड़ी तो कोनी। ए बेटी, आपे करणा अर आपे खाणा, वो फौज में रह सै तेरा पितासरा, और बेबे मैं तो आपे टिंडी घी धर धर रोट खा सूं। छोड़ दी चिंता करणी मन्ने सबकी। ठीक करा दादी। आधा घी मैं खा जाऊं दादी का। आज मेरी बेटी ने जब तो दादी ठाडी हो रही है। न्यू बता, हलवा खागी अक चूरमा खागी? दादी, अपने हाथ का तो तू रोजे खावे है, आज मैं बनाऊंगी और तू बता के खाओगी। आज मेरी बेटी ने मैं बना के खुआऊंगी। लो, ये भी इस बात पर लठ बाजेंगे। बहू का हाथ का खा रहे दादी। ठीक सै। इसी बात कर रहे हैं। अच्छा, न्यू बता, तेरे पीर में सारे ठीक ठाक सै? एकदम बढ़िया दादी, और हमेशा तन्ने सब याद करते रहे, सारां के मुंह पर जिक्र रहे तेरा। बेटी, कई गुण इसे हो जा सै, और उन गुणां में कीड़े होया करें, एक नफरत का कीड़ा और एक प्यार का। तेरी सासू का वो नफरत वाला कीड़ा दिमाग में घूमे सै, सारा परिवार मेरे तै दूर कर दिया। बेटी, मन्ने के भुंडा लागे मेरा कुणबा, पर ठीक सै, हरे भरे रहो, तुम खुश रही जाओ। कोई बात ना। वा बात गाए, जहाँ जब भी जाऊँ ना, तेरी दादी ने तो म्हारे गेल दो बात कर दी, 1 किल्ला, 2 किल्ले, मैं 4 किल्ले का था बाबू, मैं 4 किल्ले कोनी, एक आध किल्ले की तो मन्ने भी सुनी थी। अब दो बात कर दी म्हारे गेल, मन्ने तो बेरा कोनी, मैं तेरे रामायण का। बेटा, तन्ने बता दूँ आज सारी मन की बात। जिस घर में द्वेष भावना हो जा ना, वो पूरा कुणबा ने पाड़ दिया करे सै। आज सुन ले तू मेरी मन की बात। 13 किल्ले थे तेरे बाबा के, उन में तै इन ताईं मन्ने 6-6 किल्ले दे दिए। 1 किल्ला मन्ने मेरे खातर राख राख्या सै। तड़के हारी बीमारी, के मैं आज ए मर जाऊंगी, के बेरा क्यूकर मरूंगी, किस हाल में मरूंगी, कोई दिखावा ना दिखावा, आध दिन ना रहूंगी। अर इनका यो बेईमाना सै अक तेरे चाचा ताईं किल्ला दे दिया। दादी, 1 किल्ला की बात, अर वे फालतू किल्ले बतावें, नू किस तरह? बेटी, वो भड़काण खातर बतावें सै। मैं के किल्ले जामूंगी? नू देख, जितनी जमीन सै दादे परदाद्या की, और भी अपना भाईचारा सै, कुणबा परिवार, पूरा गाम राम ने बेरा सै, जमीन कितनी सै। अर 1 किल्ला मन्ने छाती पे ले जाणा कोनी, वो भी तमने ही मिलेगा। फिर आगे का तो सोचना पड़ेगा ना। या तो सही। तो दादी। इसमें तो दादी इनके मैं गलत भी ना करया। कि उनका बहम सै कि चाचा दे दिया, दादी अपना हाथ, चल छोड़ो, रोटी राटी बना दादी खातिर। चलो। अच्छा, पहली तो एकला आया करदा, अर इब दोनों जणे आण लागे गठजोड़ा तै। कबूतर अर कबूतरी तो जाल तै लिकड़ लिए, माँ आगे बताणी पड़ेगी। खेत में जा रहे थे सारे, अब बिघन मचा देंगे। और आज तो घणा नू बेरा पट जाएगा, मैं भी गेल्या गई हूँ तो। वाह तो कहूँ हूँ। माँ आ गई। अरे ओ, कित गए थे भाई थम? आए, ए, यो घर खुला पड़्या, कित जा रही थी? माँ, थारे बेटे गेल्या ही गई थी मैं भी। बेटा गैली? बूझ ली माँ? बूझ ली बेटा। बता दी कड़े गई थी अर कड़े नहीं? ना, नहीं बताई मेरे तो ये तो। ले मैं बताऊंगा तो। हाँ। मेरी दादी कद आए हैं ये? दोनों उड़े जा रहे थे? दोनों। देख ले, बहू ने और ले जाण लगा गेली, खुद तो ये नहीं मानेंगे। इनका तो इलाज बेटा बांधना ही पड़ेगा। कोई बात नहीं, तू चिंता ना करे, आज इनका इलाज मैं बांधूंगा। इनने तो लोग लुगाइयां ने छाती फूक दी, कहने तै भी नहीं मानते ये। बाबू, यार के देखेगा इनने? इनकी बांह पकड़े और मेरी दादी धोरे ले चल, ओड़े बात का होगा, याड़े कोनी होवे। ठीक है बेटा, तू इन्हें बुला भीतर तै और चल ले चल, आज तेरी दादी के घर में फैसला करांगे। आज वा दादी देखणी सै मन्ने, बहुत दिन हो गए हैं। बुला उन्हें। कुलदीप है और विक्की ने बोल ले। छाती भर दी इसने तो। अरे ओ कुलदीप है, कुलदीप रे, बाहर लिकड़ ने। एक यो सुत्या है। के हो गया? विक्की, चल बेटा, खड़े हो। इस दादी कान चल के आवांगे एक बार। क्यों, के हो गया इब? आज फैसला करके आवांगे। अच्छा, किमें होया भी होगा? क्यों होया कोनी? तू के गलत रखी? हाँ? क्यों, क्या हुआ? तेरे कारण उतरी है घर में। क्यों? के कर दिया मन्ने? क्या कर दिया? अरे इतना चपरावा ना, पागल ना बने, तेरा सारी बातां बेरा है। अरे के हो गया संदीप, मेरे तै बता तू, के बात सै? हो गया के, यो दादी धोरे जाया करदा। ये भी इसने और ले जाण लग गया। हैं? हाँ, ले गया था तो फिर के बात है? मेरी लुगाई सै, लेके जा, मेरा जी करा उड़ै तो। भाई, किसी बात करण लाग रहे हो तम? मेरी लुगाई है, लेके जाऊं, ये माँ बाप किसे और के हैं के, इनकी कोनी मानते तम? तो माँ बाप का के दिक्कत है? और दादी किसे और की है के? अरे भाभी, तै ना बोले, ठीक सै, जब बड़े बात करते हो नहीं बोलना चाहिए छोट्यां नै, ठीक है? या बात इस तै भी कह फिर। हाँ तो चुप सही हो। तो बोल ना यार। बोल बाला मेरे गेली हो ले। चलो सारे, आज के तेरी दादी रहेगी के हम रहवांगे? थारा के खा लिया दादी ने, के बिगाड़ रखा थारा? इब बता दें के बिगाड़ रखा। अर सही कहे बाबू तै, इनका तो रोज का सांग हो रहा है। उठै जा जा के बैठ जाए, गट जाए, उठै बेरा ना के मिले इन्हें। अर चल, आज फैसला आपां ए करांगे, ये कोनी करे। आ जा। आपे आ जाएंगे, आओगे तो, भाड़ में जाण दे ना। कई दिन हो गए आराम तै बात करते करते, पर ये मानने कोनी। देख ले, आगे ना हो ले। मैं ना सोचूं क्यों किमे कही, पर ये है ना, ले आऊंगे किमे न किमे। बुढ़िया, नाश कर दिया तन्ने, के करके रहवेगी? माँ, हाथ ना लावे, ठीक सै? ठीक है, तेरी माँ गलत कोनी बोलती। अरे किमे बात भी, क्यूकर कड़क दे आओ सो तम में? म्हारा घर ना बसण देगी। के बात होगी, क्या बात हो? चाची, चुप रह, ये बात करण लाग रहे ना बड़े, बोले ना। सुथरी ढाल घर बस रे, के कमी सै? तेरा तो बस रहा है, म्हारा कोनी बसण दे तू। चुप रह चाची, तमने बोलने की जरूरत कोनी, थारे क्यां की कमी कोनी छोड़ राखी इसने। शर्म कर ले, तेरी चाची लागे है। अरे क्यां का भोभा भर दिया, कमाऊं हूँ, ठीक सै? ना, मैं भूखे हांडां हाँ। तो फिर किस तरह दादी के ऊपर सिर पर चढ़ रहा है? सही चढ़ रहा हूँ। हाँ, चढ़ लिया सिर। हाँ, जब किल्ले नाम कराए तेरे चाचा, जब कोनी कही तने? क्यां के किल्ले नाम करा दिए भाई? अच्छा, फालतू किल्ले ले बैठा है, एक किल्ला फालतू होगा तेरे। बेटा, आज थारा सारा कुणबा का भरम काढ के छोड़ूंगी मैं। पहले मेरी बात ध्यान तै सुन ल्यो। अर इस बेईमाना में कट कट के ना मरो। छह किल्ले तो तेरे बाप के नाम करवाए थे अर छह तेरे चाचा के, अर एक किल्ला राख्या था, वो मेरे नाम करवाया था। मैं किसे भी हालत में के बेरा क्यूकर मरूंगी, तड़फूंगी, सड़ूंगी, तो एक किल्ला मेरे नाम सै, अर वो किल्ला मेरे बेटा के नाम करवाऊंगी। समझ गए? सेवा करे मेरी। अर तो नफरत सै, दादी ने देखण भी कोनी आवे, मरे सै के जीवे सै, हारी सै के बीमारी सै। अर एक यो बेटा, इसे इसे बेटे तो भगवान किसे ने भी ना दे, सत्यानाशी। फेटण की बात कह है, कोई 50-100 मांग लिया, न्यू कहगी कोनी बेटा, इस ती दे दे, मेरा चाचा ती दे दे, फिर हम तेरे तलाकी लाग गए। कद आया तू मांगण है? तेरा घरां दिया हुआ है, क्या पिछला है? बेटा, लेण के लक्षण करो अर तेरी माँ की पैड़ियां पै चाल रहे सो, इतनी नफरत करके चालो, मेरे कान देख के तम थूको तो तमने मैं लोट भी दे दूं। तन्ने कह दी, फेटण कोनी आंदे। तेरे 10 रुपये मांग लिया ना, वो तो सै कोनी, इस ती दे दे, मेरा चाचा ती दे दे, फिर हम क्यां नै आवां थे, जो हम इनकी में समझ दिए कोनी। अर सुन भाई, तू के कहे है, कद मांगे? एक दिन खेत में ट्यूबवेल चलाया था अर पट्टा टूट गया, विक्की ने मैं खंदाया, घणा ना माँ थी ना बाबू, मैं दादी धोरै आया, मखा दादी 200 रुपये दे दे, ट्यूबवेल का पट्टा टूट गया अर काम खुंड रहा। न्यू बोली मेरे पै कोनी, के किम्मे हो रहा हो, ठीक सै? अच्छा। याद कर दादी उस दिन वाली बात है। बेटा, दे तो तन्ने 200 के 2000 दूं हर, पर गुण भी होने चाहिए लेण के। एक तो तेरी माँ, वो इसा नफरत का बीज सै जो सारा फैला दिया उसने, अर दूसरा तेरा बाप। अरे तम एक बार मीठी बाणी बोल के दादी तो कहंदे कोनी, तमने लोट गिण दूं, हैं? शर्म आवे सै? के बोल्या था उस दिन तन्ने मेरे तै बताई दादी, न्यू बोल्या के न्यू बोल्या, बुड्ढी, रुपये दे। हाँ। थारा लताई कानी लाशी घाली है, थारा जूत मारा और छोड़ दिए, और मेरे कारण। बेटा, मन्ने सारे प्यारे लागो सो। अरे कम तै कम मेरे तै मन की बैठ के धोरै our new बूझ तो ल्यो, कड़ै किल्ले गए, कड़ै तेरी कमाई जा सै। मेरा बेटा 1 रुपये का भूखा कोनी, फौज में नौकरी लाग रह्या सै। अर यो तो मन्ने न्यू कह सै धर्म पून कर खूब, अर दान पुण्य करण लाग रही, तो मैं मेरे ना खुआ सकूं। कितने तेरा नाम के पाथर गड़ रहे मंदिरां में, ले बाला ने धर्म करया है, कमरा बनवाया है। पत्थर ए गड़वाणे जरूरी सै के? गाम में जाके देख, तेरी दादी की कितनी भलाई सै, ठीक सै? अर तेरी माँ जाणू किसी की है, जै कोई गाम की छोरी आ जाए ना, 10 रुपये भी कोन दे। देख्या सै भलाई का। ये पाणी में आग लगाई सै अर दुनिया के ढूंढ फूके हैं थमने। ठीक है तेरी भाभी, चुप रह तू। अर माँ सुन ले मेरी बात, इसने भी घर ने राख, इसकी बन्नो ने भी राख, अर म्हारे घर ने कदम ना टेक दिए, चाहे हम जीवां अर चाहे मरां। छोड़ जा, मन्ने बाहर कोन्या, मन्ने तो ओड पाल्या था। तेरी लुगाई नै अर तन्ने इसका करया के सै, पालन पोषण ए मन्ने करया था। अर सुन, तेरी बीबनी ने लेके अर रपट जा, मन्ने शकल ना दिखावे, भूंडा थोबड़ा का। अरे इतना कुटुंब पाल दिया, शेर बरगा तू पाल दिया, तू तेरी औलाद का कोनी, मेरा के होगा? मन्ने बेरा है था माँ, तन्ने यही बात कहनी थी। अर चलो रे घर ने। तावळ करो, रिपट ले उरे तै। चल रे, तू क्यों खड़ा है बे? दादी, बात सुन लिए, जब तू मरेगी ना, ना तेरे कांधे लागांगे, ना तेरे लाकड़ी देण आवांगे, ना तेरे पल्लड़ पे बैठांगे। बताऊं हूँ। इसे जूत मारूंगी ना बाज ले, और 200 साल जीऊंगी, 200 साल। हाँ, 500 साल जी लिए, हमारा पट्टा लिखवा रही तू। लिकड़ लो। चल, चल, ओए। इससे तो सार लिए। चल ना तू, सार लिया तू, हट। बेटा, चल। तू भी। आ जा रे तू, आ जा। तू यहाँ पर खड़े आई बे। ना, हराम का माल चाहिए, कमाया कुमाया। ना, बहुत दे दिया म्हारे ताईं। गोबर खा लो काटड़ी आला। सुनो के, उरै आओ एक मिनट। क्या हो गया ये भाई? नू बताओ तम, थारा दिमाग चल रहा क्या, हैं? सेवा तो हम करें इसकी, दिन रात हम पूजें, अर या एक किल्ला उसके नाम करेगी। म्हारा बाळक कोनी? माना बाळक बाहर है, पर उसके बारे में सोच भी लिया करो तो तम कुछ। आगी याद सेवा की? माँ तूड़ी आले में बैठी थी, सही याद है? यो कुलदीप सेवा कर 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 जा है, जब तू या सेवा तू करे ना, आज यो किल्ला तेरे नाम होणा था। अच्छा, मन्ने तो कदी सेवा करी कोनी, मेरा करया दिख भी जाएगा नहीं कदी। मन्ने तो कदे ने कोनी दिख्या। जब दिखे ना, यो किल्ला तेरे नाम होणा था। अर कोई बात कोनी, माँ तै बात करांगे। मैं नू सोचूं था, अपणा धोरै है, यो किल्ला अपणा नाम होगा। या माँ भी चालबाजी करे है, ठीक है, और तो कोई बात कोनी है। इनके फालतू में लफंडर खिंडा री है या। अर के करके जावे ये, तड़की सांझ आके पूछ ले, "दादी तू ठीक है? दादी नू है, दादी नू है।" रोटी देवे एक टाइम की भी? भाई देख, जमीन माँ की है, माँ जिसका नाम करेगी, करण दे। तै भूखी तो कोनी मरदी, के भूखी मरे है? कोई बात नहीं, यो किल्ला तो मैं लेकर रहूंगी, चाहे मन्ने कुछ करना पड़ जाओ। दिमाग खराब कर दिया रे। अर तू के उड़े तै डगण जी कोनी करे था? के सुणे था उनकी बात? मेरे तो भड़क और होगी बाबू बेफालतू की। भाई, भड़क साची होगी। तड़कै गाम राम ने बेरा पटेगा के दादी ने एक किल्ला पोता का नाम करा दिया। अरे यार, दादी ती के कहेगा गाम राम रे? मरेगी ना, गाल मिलेंगी और कोई नू कोनी कहे, अच्छी लुगाई थी। अरे, आपां भी उसके पोते थे, बराबर कर देंदी। दर्द कोनी हो रे, पर आज ना बहुत दर्द होया है यो। अरे तो ये मैं इसका नाम करवाऊंगी किल्ला। तू मेरी बात कोनी समझा, मैं के कहना चाहूँ संदीप? मैं नू कहूँ, दादी ने जो करया है ना, वो सही करया है। कितना सही करया है? तो बाबू, या बात भी सोचण की है। जिस हिसाब तै बोलण लाग रही थी ना दादी, आज तक जाके कदे हमने पूछी है उसतै, जीवै है के मरगी? अरे शुरू तै बेईमाना करया मेरे के लिए, दिया के, यो ढूंढ देख फुट्टा पड़्या है। हमने भी कदे कोनी पूछी कि दादी के करे के नहीं। म्हारे तै तमने जो बताई किताब में यो लिख दिया, यो विक्की है तो विक्की नुए है। हमने कदे दादी तै नू भी कोनी पूछी, दादी बात के है के नहीं है। मन्ने तो आज बेरा पाट्या सारी बातां का। अरे तू भी तेरा चाचा कान्या बोलण लाग रहा है, तू भी उनका कान्या हो गया। चाचा की गलती सै इसमें? चाचा की क्यों गलती ना भाई, सब किमे लेण लाग रहा है। आज ताईं पेंशन का 1 रुपया भी कोनी दिया तेरी दादी ने घर ने। तो बाबू, वे 4000 पेंशन आवे है, उसमें के कर लोगे भाई तम? भाई, किमे ना कर ले, तुम्हारा भी सै, जाम कोनी राख्या के? ओ लिया। आगे लड़ जाई थी मन्ने। रहने दे बाबू, मेरे तो ये समझ में आई है, खिचड़ी कित पकड़ी सारी या। बोल कर भाई। बात इससे। बाबू, एक काम करे, वो तो रहण लगा कुलदीप ओड़े, इसने और खंदा दे, या कसर रह रही है वे। ठीक सै। एक तो भड़काया तो भड़काया, गैल यो भी उनने क्या हो लिया। यही तो दिक्कत है सबसे बड़ी माँ, यही तो प्रॉब्लम है थारे घर ने। भाई ने भी आज तक कदे ऐसा कुछ करया कोनी था, तमने सिर्फ नू बोल बोल के, बोल बोल के, ताने मार मार के, मार मार के ऐसा कर दिया म्हारे कानी वो, जणा हमने दुश्मन लागण लग गया था वो। अरे, तम पाल दिए, पोस दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, म्हारा यो फर्ज था, इब थारा फर्ज के सै, वो तमने देखना है। तो बाबू, म्हारा यो फर्ज है के हम जाके दादी की लात मारां, यो फर्ज था के म्हारा? लात किसने मार दी? वो म्हारे लात मार के गई सै। मार ली लात, उल्टी बात करनी आवे तमने तो। बाबू। सही सै भाई, बहुत बढ़िया करया उसने। नू कर भाई, देख बारणे खुले हैं, और जा तू भी दादी धोरै, नाटते कोनी हम। किसी बात करे है? बावळा भाई हो रहा तू। संदीप, चुप रह भाई। ना, या मरोड़ा तो या भी काट लो, लिकड़ जाऊं मैं भी, कट जाएगी रांद थारी, रह लियो फिर चौड़े होके तम। मेरी भी थारे नाम हो जाएगी जमीन, दे दियो इसने, इसका भर दियो पेटा, इसने राख लिए करड़ा करके। देख लिया बाबू। बीच में बोलने की क्या जरूरत थी भाई? फिर सच्ची बात कह दे, छो उठा है। भाई डोब दिया, सारा काम डोब दिया। ये बुढ़ी मरेगी ना, जब रांद कटेगी इसकी। आया भाई का लाडला, पटन लग गया जे। बेटा, मेरी छाती पर का है ना सांप तार दिया, और आज मेरी बंधी बुहारी जो खोल दी ना, नू सोच ले उनका भी नाश होगा। नाश तो हो ही गया इस घर का, बणन तो हम छोड़े आए और छोटला नू चले गया, यो बेचारा के करेगा एकला? बाबू, कोई बात कोनी, घणा छो ना ठावे, ना भड़क ल्यो, भड़क ल्योगे ना तो बिना काम बीमार हो जाओगे। हैं? जो करे है ना, करण दे, टेंशन फ्री रहो, अपना दो रोटी खावे और ऐश करे। अरे बेटा, मन्ने माँ के ना के बेरा ना के काले चाब राखे थे, इसी निरभाग मिली, कदे सुख का सांस नहीं लेण दिया। दादी, मेरी तो अड़ै पाछै कसूती मौज होगी, मर्जी का पहरूं हूँ, मर्जी का खाऊं हूँ, अर किसे की रोक टोक भी कोनी। हाय बेटी, बालकां की पहरण ओढ़ण की उम्र हो सै, खेलण खाण की उम्र हो सै, उसमें भी रोक टोक रहे, वा तो सत्यानाशण लुगाई हो सै। फिर दादी, या समझ उनमें तो कोनी, सूटां में फंसी रह्या करती। बेटी, समझ तो सारी सै, दिमाग भगवान सब नै दे सै, बरतै कोन्या। बात तो इतनी ए सै बस, जै न्यू सोचै अक ले वा म्हारी दादी सै, कोई दिन की सै। डट दादी, हाँ बोलो। काम भी करवा ली चाची गेल्या, करा तू दादी बन जा ना। दादी, काम कोन करवाती मैं? ना भाई, सारा काम करवावै सै। अर मैं तन्नै कहूँ बेटी, इसी रल मिल के नै रहियो। वाह। एक बात बताऊं, इतनी भली चाची भी कोन्या, अक काम ना करवाऊं और बैठी रोटी दे दे। ये काम तो वा और तो सारा कर ले सै, वा डांगर डांगर आला करदी हाणी घटै है थोड़ी सी। रोवै है, डांगरां नाम लेंदे तो खड़ी रड़ावै है। बेरा है के, चाची नै पहरण ओढ़ण का शौक है बढ़िया, और उस धोती में फंस के किसा डांगरां का काम हो माँ? ए बेटी, उसनै गोबर में बांस आवै सै, और तो सारा ए काम कर ले सै, रोटी टूक का कार, इसा सुथरा काम करै सै। दादी, किम्मे बास कोनी आंदी, जिसनै गोबर में बास आवै ना, उसनै दूध दही में भी बास आया करै। दूध दही किस तरह खा ले है चाची? ए बेटी, पहरण ओढ़ण का चाह सै, ठीक सै, सिकरी मांडी हांडी जा सै, मन्नै तो सुथरी लागी जा सै। न्यू हंसती रहो बस तम। विक्की? विक्की? क्या बात है? बेटा, क्या बात? किस तरह आया? रो क्यों भाई? क्या बात होगी? बेटा, के बात? रो ना, बात के होगी, वा बता। भाई, मन्नै जाके बाबू ती समझाया था। मैं तो उरा आया जब दादी ने सारी बात बताई, जब मन्नै बेरा पाट्या असलियत के है। मन्नै तो इतनी कही थी कि बाबू तुम गलत करण लाग रहे हो, भाई सही है। इस बात पे संदीप नै बोला, ठीक सै, लिकड़ जा तू भी, रह लिए उनके धोरै। 2 दिन हो गए मेरे ती घर तै लिकाड़े, मैं उरे भी कोनी आऊं था इस मारी। टेंशन क्यों ले फिर तू? हम रहे आड़े, बता दादी रही। 2 दिन तक तू आड़े रह। बाहर। पागल, सरवाले दिन आ जावां तू। बेटा, उरे रह, मेरे पोत्यां नै उरे रखूंगी। पागल है, रो ना रे। बैठो, मैं चाय बना के ल्याऊं। चाय बना के ल्या तू, बैठ। बता या कौन सी बात होगी? बेरा ना कद अकल आओगी, हैं? टेंशन ना ले भाई तू, हम रहे आड़े, दादी रही, चाचा रहा, चाची रही, तेरी भाभी रही, वो मौज से रह। मैं बहुत बड़ी गलतफहमी में जी रहा था दादी, मन्नै माफ कर दे दादी तू। बेटा, रो ना, आड़े रह, अर मौज तै रह। तेरी दादी का घणा ए बड़ा दिल सै। अरे, मैं तो मेरे पोते में बैठी भी ना दिखूंगी, इसतै बड़ी खुशी के होगी मेरी खातर? बस, चुप हो जा। रो ना, खड़ा हो ले, जा। नहा धो ले, कपड़े बदल ले, मेरे ले पहर लिए, और रोटी खा ले, टेम हो रहा। देख, इस धन नै के फूकेंगे, अरे अपनी औलाद के भी कोनी। माँ, जिसके भीतर एक बार जहर बड़ जाए ना, उसके मन में पाप हो जाए, वो कदे भी ना लिकड़े, मरे भी ना लिकड़े। बेटा, इसा भी के पाप होया? अरे सारी दुनिया एक वंश वेल खातर, औलाद खातर ए तो जिया करे, हैं? अर ये बालक काढ देंगे घर तै, वो दोनों जने एकले रह के के करेंगे? ये वो छोटड़ा छोरा, वो संदीप राख लिया, छोटड़ा कहूँ सूं, वो संदीप बेचारा खेत का काम करेगा, घर का करेगा, अक उनके किम्मे ना उस पे, कोई सा काम ना करता वो, वो खाली बात बात फोड़न का है। अर फिर संदीप नै इतनी कड़वी बात कहनी नहीं चाहिए थी आपके भाई ताईं, उसका तो कोई हिसाब ना बना था। उसनै बोलणा कोन बेरा माँ, स्कूल में तो गया कोनी। क्यों जी माँ बोल दिया, पागल है। भाई, सब तै बड़ी गलती तेरे माँ बापां की सै। सै तो माँ, के करां, समझा ली सारी बात, कोनी मानना। यो तो शुक्र सै आड़ै आ गया विक्की, अर जै किमे और सोच लेंदा, फिर क्यां में बड़ देवै? मैं तो जिंदा जी मर जांदी भाई, उनका बेरा कोनी। इतनी फिक्र होंदी, बातें कोनी होना। गलत बात सै बेटा। चल ठीक सै दादी, तू टेंशन ना ले, मैं फिर भेजूँ, चाय लेने गई थी, फिर वो चाय के ले रहेगी। ठीक सै। हे भगवान, माँ बाप दे तो इसे पत्थर दिल तो कम तै कम ना दे, उन्नै बस यो धन ही धन दिखे। अरे एकला धन तै के हो सै, सब तै बड़ी पूंजी तो औलाद हो सै, औलाद। उसनै संभाल के राखो, उस तै बड्डी कोई टूम ना समझदी मैं तो। पाणी भी कोनी आया आज तो, या लाइट ए कोनी आ रही है। के बेरा, के बीमारी बढ़ रही है, कितने दिन हो गए पाणी भी खत्म हो रहा है। यो फोन किसका बज गया? अच्छा, भाई का। हेलो। हेलो। हाँ, राम राम भाई। राम राम बेबे, और ठीक है? बस के ठीक होंदा भाई, उरे इन्होंने जुलूस खड़ा कर रख्या। के हो गया? बस घर में भंडारा लगाने की सोच रहे हैं, के होंदा। क्यों? अरे वो जेठ का बड़े वाला पूत तो पहले बैठ गया था, आगे बहू भी उसकी। हाँ। अरे वो छोटड़ा भी आके बैठ गया यहाँ से, एक किल्ला उसके नाम का कराण नै। तो? तो क्या, सेवा पाणी तो हम करें और जमीन उसके नाम करें। हैं? कोई अच्छी बात है या? बेबे, मेरी बात सुन, देख, ये तो है बात गलत, सेवा थाम करो और मेवा कोई और खावे। बस तो फिर। इब तेरा जीजा तो कोनी समझदा, मैं के करूं इस चीज ने? समझा ने फिर, किमे तो कर, तन्ने करना जो करना ही। मन्ने 20 बार समझा दिया, वो कोनी समझे। वो तो नु कहवे, जब तन्ने सेवा कोनी करी थी इसकी। बता भाई, मैंने के कसर लाई है सेवा करने में? तो तू किमे तो करना पड़ेगा तन्ने, देख, नहीं तो तेरे हाथ ते चली जाएगी जमीन भी। तो के करूं मैं? एक काम कर तू। हाँ। तू ना उन दोनों छोरियां ने जहर पिया दे। हैं? हाँ, जहर दे दे, और के, और कोई रास्ता सै तेरे धोरे? भाई, मैं फंस जाऊंगी। किम्मे ना फंसे, किसने बेरा पाटा है, कह दिए किम्मे गेर दिया होगा किसी ने। दोनों ने दे दूं? हाँ, उनके माँ बाप का नाम लगा दिए यार। हाँ, वैसे भी उनके खुंड बाज रहे, उन्होंने घर तै भगा रखे हैं। बस तो मौका है, मार दे चौका। ठीक है भाई, आज मैं यो ही काम करूँ फिर। ठीक है। और फिर मन्ने लै कौन देगा? अब मैं ले दूंगा तन्ने। ठीक है भाई, आज ले देगा नी? हाँ। ठीक है। ठीक। या बात तो सही कही इसने, ये भी ना लग जाएगा पता। यार, बिना ये बात के सिर पर धर गया के, मेरे भी तो बच्चे हैं, वे कहाँ रहेंगे, क्या खावेंगे? कोई सारी जिंदगी थोड़ी न्यू ही बैठे रह गए हम। पहले बड़े वाले का काम खत्म करूं, छोटे वाले को तो फिर देखूंगी। चाची। हाँ। पानी दे दे ना, पीऊंगा। वो पानी तो पानी तो? उसने मंगाया। भाई तै प्या कै आणा है? हाँ, उसने मांग्या है। किसने मांग्या है? कुलदीप ने। फिर कही एक बार। कुलदीप ने मांग्या है। सोच ली, वो तो मांग्या है, दे कै आओ है। ना, ना, उसने मेरे ते कही थी, चाची पानी ला दे। चाची, वो तो भाई जोहड़ पे बैठा है, जब भाई उरे घर ने हो तो तै तो कर देती अब तक काम। अरे काम तो मैं करके दिखाऊंगा चाची तन्ने, किस तरह होया करे। विक्की, विक्की, सुनो बे, विक्की, कुलदीप। पागल हो रहा है क्या? कोनी छोड़ूं भाई मैं, कोनी छोड़ूं मैं, पागल हो गया? तन्ने बेरा कोन्या चाची तेरी या? चाची कोनी भाई, या नाश की जड़ है। के बात होगी बे? इसकी जड़ है। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। शर्म कोनी भाई, मैं इसमें ना। अरे, छोड़ तो। पागल हो गया के? नहीं, ये बात भी होगी। के करण लाग रही थी बेरा या? के कर दिया? जहर मिलावै थी भाई थारे पानी में या। ना, ये झूठ बोले, मैंने ऐसा कुछ भी मेरे पानी में? बोल रहा है चाची, मैं मार दूंगा ना भाई ना। तो जहर क्यों मिलावै थी मेरे पानी में? क्यों मारण लग रहा है? डट जा, चाचा, मारो ना। चाची बात खान लग रहे हो। तन्ने तो जहर मिलाओ पानी में या। ये क्या करण लग रही थी चाचा? मैंने कुछ भी नहीं करा, झूठ बोलने लग रहे हो। लो, इसमें यो पानी बच रहा है ना, प्या के दिखा दो ये पानी। मैं पी लूं। नहीं, ना, ना, सुन नहीं। मन्ने माफ कर दो, मेरे पे गलती होगी, मैं किल्ले के लालच में अंधी हो गई थी, मन्ने माफ कर दो। चाची, एक बार मेरे तै कह के देख लिया, किल्ला चाहिए बेटा, मैं ना टुहाए तन्ने, हम अपने किल्ले छोटे हांडां। के करे चाची तू, थोड़ी शर्म करा, तेरे बालक बराबर हम। और हम थोड़ा दादी के प्यार में पड़े थे, तेरे किल्ले हाथ आ रहे का मन। सुन ली बात, के कही हो? अरे, के बात हो रही है? माँ, इसने घर का नाश कर दिया था। मैं इसका अरे डट जा, बात तो बताओ, के बात होगी, क्यूकर पंचायत करी? मैं बताऊंगा दादी, के बात है। रहे हो? इसका भाई तो बात करे थी, किल्ले की बात थी, न्यू बोली, वे दोनों उरे रहण लागे। भाई ने लाई ने के मिला के प्या दे, पानी में जहर मिला के प्या देती है। माँ, माँ। शर्म आई, हैं? हैं? बेशरम, ये तू मेरे बालकां ने मारे थी के? पापण, रख के माँ। वो तेरे थे। थमने किमे पी तो नहीं लिया है? ना, विक्की आ गया था। मन्ने बेरा था कि मन्ने किमे करेगी चाची, इस मारे ध्यान राख रखा था मैंने। बेटा, के बेरा किसी होनी टली सै, पर सुन ले कान खोल के, तेरा इस घर में कोई काम नहीं सै, और तेरा करूं भी कहेगी, हे मेरा कुनबा घाणी कर देंदी तू, मेरे मर जा। लिकड़ जा उरे तै। ना माँ, मन्ने माफ कर दे माँ, मेरे पे गलती होगी माँ, मन्ने माफ कर दे माँ। जो तू तो माणस खाणी सै, माणस खाणी, मेरे दो दो पोत्यां नै खा जांदी, घर में के बचदा, घर की सुख शांति भंग कर दी तन्ने। कलियारी, छोरा, देखे के सै, शकल कोन देखणा चाहंदी इसकी मैं। नहीं। माँ ने बोल दिया ना। मैं कहाँ जाऊँ? चलती बण उरे तै। विक्की, मन्ने माफ कर दे विक्की, मन्ने माफ कर दे कुलदीप, मैं अपने बच्चों का लालच करके काम कर। भाभी, माफ कर दे चाची ने, मेरी माँ बराबर है। अर यो किल्ला भी दे दे, मैं तेरे खातर आज दादी, किल्ला खातर थोड़ी आया था। हाँ बेटा, मेरे इब समझ में आगी। वो कह्या करैं, बोले, ईसा पीर न मूसा पीर, सब तै बड़ा सै पैसा पीर। देखो कर कट कट के मरण लाग रे। अरे सब कुछ पीसे का सै, इस जमीन किल्ले का सै के, के छाती पे ले जांगी मैं ये? अरे जिब मेरे बालक ए ना रहेंगे तो मन्ने के फूकणा सै सब किमी। पर तू, तू तो वा माणस खाणी हत्यारण सै, तन्ने तो तेरा सर कलम कर दूं ना, तो भी मन्ने सबर कोनी आवे। ये मेरे पोते, तन्ने जमा भी ना सोची, तन्ने क्यां की कमी थी? ठीक है दादी, छोड़। कह्या करे बोला, सवेरे का भुल्ला शाम ने घर ना आ जा ना, तो उसने भुल्ला कोनी कह्या करे। बेटा, या तो बेहूदी है, पर हम इन्हें माफ कर दे। ये मैं इसने आड़ै राखूं कोनी, मैं मेरे गेले ले जाऊँ ड्यूटी पे। चाचा, तू हाथ ना जोड़े, ठीक सै, तू म्हारा बाप बराबर है। अर कोई बात कोनी, चाची आड़ै रह, चाहे उड़ै रह, एक ए बात सै, घर सै अपना, कोई दिक्कत कोनी सी। ना बेटा, इस नागण ने तेरे गैल ले जा, के बेरा कद इन बालकां ने डस लेगी या, आड़ै कोन रहण दूं मैं इब, हम रह लेंगे उरे तो बस। सुन ली, तेरे कारण सुणन। हाँ, इसे के कारण सुणन नै मिला सै। जब थोड़ी सी बार विक्की और लेट हो जांदा, तो मेरे घर में तो कुणबा घाणी हो जांदी। के बच जांदा मेरे घर में? दादी, रो ना तू। मैं क्यां का सहारा जिंदा रहंदी? रो ना इब, जीवां ना इब, इब क्यों रो तू बता?